का कोई सखियो को डोर लगे खिड़की से झाँकला म्यूजिक बहिराल रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान हाजीपुर वैशाली। का कोई सखियो को डोर लगे खिड़की से झाँकला का कोई सखियो को डोर लगे खिड़की से झाँकला से लाली लगावल छोड़ देनी है देवरवा के तकला से। का कोई सखियो को डोर लगे खिड़की से झाँकला से लाली लगावल छोड़ देनी है देवरवा के तकला से। सुना ना इतने ना कबो बुलावेला हमरा के कोरा कबो धरेला पहाजे हो कहला भैया नइखन भाभी घरे आई बड़ा हमाजा हो खाइल न जाला खाना उठवा के फटला से लाली लगावल छोड़ देनी है देवरवा के तकला से। का कोई सखियो डोर लगे खिड़की से झाँकला से लाली लगावल छोड़ देनी है देवरवा के तकला से। म्यूजिक डायरेक्टर सखी कौन हो गइल बानी सैफुया सतेंदर के साथे भइल बा खराब हो पहिले पिए बीड़ी सिगरेट अब पियोता शराब हो। रंजन राज कहे डर लगे डटला से लाली लगावल छोड़ देनी है देवरवा के तकला से। का कोई सखियो डोर लगे खिड़की से झाँकला से लाली लगावल छोड़ देनी है